सात चिकळ्या पवार, जगदे पवार, वरे वेगळे गोरमाटी समाज कतेर छ, आज कोई फैसला करण काढा चाल। शाबास। चल बाई, पण तोंड बाटके मा दोई कतेर छ। काय बात? 5 वर्षेती तू बोलरो छी, आज म आयो छू, चाल, तू यान पडची, म यान पडचू, म यान पडोली को का? तमार दोईरो नाया म करू छू। देखा, पवार केवढा मोठे चोर छ, एक बडे मन मालूम। ए, पवारे जातेन के तो घणो मारू छू रे। देखा। गोविंद 20 रुपयाजीनो वही भजन करी जोन धन्यवाद छ। हे आता चढे निरा लोक चढा दासा, हे बेटे जेरो पगू पडा दासा। भजन बोले वर बाजूमा एक आमेलो। हाव ने। वर बाजूमा दिटी गई आणि कुको नातरो तो नी हो। वर नाम लक्ष्मण छ। घणो आचो मनक्या। काई कमत हो ना, हमारो राठोडेरो छ। ए! चव्हाण छ रे। मार साळो गाय। मार साळो आमेलो सातेर माई। सातेर माई आमेलो। बंजारा समाज अतेर कोनी भिया, म कूछू अतेर माई घालो। गोरमाटी समाज अतेर कोनी, पहिला धरती पर काईच कोनी वेतो जना कोरपाळ। कोरपाळेरो राजपाळ, राजपाळेरो अबेचंद, अबेचंदेरो वगत, वगतेरो जगत, जगतेरो संदल, संदलेरो सरी सूरत। सरी सूरतेरो छत्री, छत्री औषध चके ब्रह्म, चके ब्रह्म जान पोलीस ब्रह्म। हा। पोलीस ब्रह्म जान राम, राम आणि रहीम, रामेर दी बेटा हाबळ आणि काबळ। काबळेरो हिंदू, हाबळेरो मुसलमान, ओरे माई तिळा आणि छिळा। तिळार गोर, छिळार कोर। छो बेटा आपण, नातळ, जोगड, खिंबड, मोटा, मोला, मदन। ये आपण छो, ओर कोरेर नऊ बेटा भिया, ओ कुणसेत अब कतोन मालम पड, गोरमाटी इतिहास कथा बोले छे कजो को। केदच, केदच। अरे भिया, बार जागा दुसरो तो केवा तो सेवालालेर गावडीर नाम न ले तो भजन बंद करके के द्यावा तो पण तो कोटप्पा, बाळप्पा, तिप्पण्णा, गौडता, अन वीरशेट्टी, ये नऊ चीजावर काय मोठं मारो। जर्सी, खिलारी, देवणी, खिवणी, 3755 गौधन होगी। हाँ। देखो भजन। भजन वळखो रे भिया। काय? अरे, ये लोक कोई वेंडे कोनी, ये कलाकार छे। घणा साणा मनक्या। घणा साणा मनक्या। कुठं? देख, अब आज भले तापडी मारे, मग मार के लोक। हा, हा। मार क्यों? क्यों कोनी? कोई छाती हळू देकर खिसो काटे, बेसारन काटे हळू। कतेर काटस को कजवणी मालम छे एकदम। और भजन में बोल, मार भ्यार आवाज गाडेंदार कम का वेती यारी छे? मार भ्यार आवाज कम येती यारी। ओ, हा, हानो छे ने। काका, आवाज तो सासरीच कम वेगी जेर भ्यार। कशेन कम वेगी नो काका? हा? गीत टोपरो बी खारो छे। अन हाजरी डबल लेरो छे। खारो ज्यादा पकड़ो तो। हे सारू, सामळ मारी वातेना। गोठ का करस? 3 घंटा एवा पुत्रेस गोठ का करस? काई कच? लारे टपीम कूछू। हा। म पतेर टपीम कूछू। म भजने बताऊं छू। म सवार कूछू। अरे काळी अमासेर बकरा कटरो कच, दवाळीन कटरो कच, हुन्नीन। अरे भिया, ये वाते छोड। तोर आवाजो को पटको केले तो आहे नी केलं। म कूछू नी। बस। गोटेर बकरा का काटन मन पूछ। वा रे वा। आज येती कोनी होटो कन्ना काटेचा मालम गोटेर बकरा, राठोडेर छोरारो वाया ये मेलो तो। राठोडेर छोरार वाया ये मेलो तो, राठोडेर छोरार भूत लाग मेलो तो, पहिला फेरा फरन वाया कोनी करते ते, गंधर्व विवाह तो फूल घालन वाया करते ते। वा रे वा। फुल घरे ते होटो आरो, राठोडेर छोरार भूत लाग मेलो, दाळींदार माई सुकातो जारो। हाव ने। सुकातो जायर टेमेन भूतेन लागरो असोन तान बाई मनक्या रोरी, मार वाटी मर जाओ। आणि ई कन्ना सुकाय के मई वाट देखरो छी, सुकारो कोनी ना मार छोरी पचाड बेरी कोनी। सामळ। हा। ए, तारो काई चालरो मन वाते के पहिला। तो काई करे छी कर मार भेने ती मारो काम छ। जना, हा। छोरी रोहेल लाग मार धणी मर जाओ, जब काई करू। सारी टोपरो कतरंग गाळो साल पाच बार से गोदडी करता नाको। मार भाई दो दो नारगिन सुंग सुंग नाक बुरा नाकियो। काय पाप आहे भाई? हुबर तो सही। ना पादणो नो। जसो गावतो वसो पादो रे। ए, हुब रे, म कूछू, सांभळ। जसी वेळेर मारे भियाओ नायक साहेब, जसी वेळेर भूत लागलो, तोरण बना नाके, आकेर लकडी लाये, वकोडी धोका नाके, मुसळेरो सोटा घालन फेरा फरा नाके, तरी भूत छुटो कोनी। भूत छुटो कोनी ना। राधिका रायमल मा रांझी बामणेर बलाई समण घराई भूत छुटो कोनी। राधिका हातेम कुराडी लेन हुबरगी, अब तोन काट नाकूछू। जना माईरो भूत बोलो, ए याडी, मन मत काट, बकरा काट। आजेती जको लोई म पिलूछू, बोटी तम खालो, उंदाड़ेती गोटेरो कोनी, भूतेरो बकरा काटे, आजे लगा गोटेरो केन आज भी काटे चाली रे आपण। कनी हानो, कोनी, लारे टपीन कूछू, बा सवार परभाती कूछू। अरे वा। आप कोरकोरेर 9 बेटा रेगेच क भिया कतरा साडो छी कजोड़ी पर मालम पड जावच। हाव ने। नाचरी छ, छोरी नाचरी छ। छोरान देखन हसरी छ। त्रिपुरेती आयता सोयची ती। उठन बेस। हा। तो देख। मारी भेने। हा। पहिलारो जमानो दरगो। हमार भेने माई घणो उल्हास। सांभळ रे। हा। पहिलार जमानो दरगो याडी। अबेर जमानो नया है, यंग छिचापेरो पुरसो। इंस्टाग्राम। अरे वा। Instagram, Facebook, WhatsApp. काय आहे, इंस्टाग्राम पर खोले तो एक गाना लागच। पतली कमरिया तेरी, हाय, हाय, हाय। अरे एवढी ती छिचापर कच। Bye, bye, bye. देखो, जमानो तो देखो, कलाई दिटे एवढो काई। दिटे। मारी याडी नी व्हॉट्सअप काई मालम। मोट मोबाईल काई मालम। अरे मोबाईल आवगी जरा ती सासू बोडी लढाई बंदेगी। हाव ने, झगडो छेनी घरे। का? हा। बोडी ओरो लागली रमाडू करत सासू गप भेट बिचारी। वा रे वा वा। लढाई मारो तो केती मारो। हाव ने। अरे टीव्ही कलाई दिटी काई याडी। वा रे वा, मंचावरती कनाई उतरी काई आपण याडियो। अब तो घणी उतर री, घणी चढ री हो। सांभळ ले। मग काई सांभळेन बेटो कोनी, तार का नकाम छो का? देख, तो लपडो केतीच आहे। मन लपडो तमार दोई तीज देख। मार तू काई मार सामची काय कोई ध्या सामची? मार तांडेवाळे सामची। हा, वस्ती सामची मग। तांडेवाळे सामची। हा, तू 5 वर्ष काढो तो अपकार काढो के नाही। अरे तांडो अपकार तुरी पाचीस के ठीक छे हमार तांडो। नहीं तो? निकाल सवार तकलीफ येती। तमने 2 वर्ष सारू बुलाए थे हम। काय हम काय झगडे आते? 5 वर्ष बड्डी साधे फोटो ले मागे। देख भा, हा। तू परमाती चाहे तो ले ल। हा। पण जमानो नहीं आवगो जना केरो। हा। टीव्ही देखरी तो कुणसी? कोण देखरी? काई भजन बोल रहे सर? ना बोलणार ना भजन। तू वन म। हा। एवढी कोनी केरो। हा, केवढी? मार तांडरी वात केरो तू। अरे मायरा। हा। हनु कानी तू? परमाती, परमाती उठी, आटेन जल्दी उठे, अतरा का लेट करी छी क्यों म? वा रे वा। तोन काई मालम छे, शोक लागो, काल प्रतिज्ञा घरे आलो मर जाव तो क्यों? शाबास रे बाजू। म के प्रतिज्ञा कती आई है क्यों? हा। टीव्ही मा येती कलागो, काई दिटी म, गोपी दिटी कलागो, रोली दिटी कलागो, सिमरन दिटी कलागो, कुमकुम भाग्या दिटी कलागो, अन असे काईच कलागो, ये रिश्ता क्या कहलाता है कलागो। म के तारो सत्यानाश, घरेरो काम कर क्यों? करोनी कर प्रभाती थेपटरी हनु जोरे जोरे ती थेपटरी, काई छे क्यों? सोकन खान करी चुकी हूँ। काई छे क्यों? अरे वा। तो छोड दो, पण तमाकू छोडू नी क्यों? शाबास। सासी वात छे याडी। हाव ने। जना कची गाना कशेर बोलो? ए। कुणी तारो, कुणी तारो। काई गाना चालू रे? ए, घणो चालू। जे सर तो भजन क्या? हाव ने। नाचरी। के जाऊ मारी याडी हो। हा। दवाळी वेती याडी दवाळी। हाव ने। जना दवाळी माई मारी भेने गीत गाती ती होटो। अरे वा। काई गीत गावा? काई बोल? दामणेती छूटो मारो वीरा रो बळदा, ए डुंगरे नालसो दा। आजेरी छोरी दवाळी गीत गारी। अरे वा। मग वो टेम सारो। हा, तो अरे काई गीत गारी? बोरी वखत गीत गाव जत, कत बोरी गीत। काई जात है? फक्त गीत गाव जत इंदरो। ए, सामाजिक वाते करो तो हुबर। सारो दवाळी वो गीत गाई नारी, ये गीत गाई, तमार छोरी वो गीत गाई, राठोडेरी सामळ। हा, हा। मग सामळ रो। हा, हा। तारो तो धणी हनु चाले नवाली बाई पो, पो, बाप्पा थैले भामकियो। अरे वा। मग ते बाई काईच कियो मग। हा, ई हमार दवाळीर गीत छ। ई हमार दवाळीर गीत छ भिया कियो। अरे वा। जना मग दवाळी वेगी कियो, जारो लारेदार सीटा पर वायाम नाचरे, चार छोरी एवढी, चार सीटा पर एवढी। ए। अन नाचरो कुणसो उनरो? हा, हा। हनु कुद, हा। हनु कुद, हनु मार रे। शाबाश। जना मग के मन के तू भिया नाच। जना काई कु नाच रुके, भिया तो होटो सरक हनु। हनु सरकर, हनु सरके भा। मग होटो हनु सरके रो लार नालीम पडो, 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 गुला सरके। अरे वा। जमानो जसो दिख रहा है तो काई कर सका नी। काई कर। अरे गाना निकळो तो नी, उठे, उठे, सुसला बोडी, खोडी कुटल। हाव नी। काई गाना भाऊ? काई गाना? सारी देशेर खोडी कुटा नाको। बहादुर मनक्या हो। रीगी जत्री भी कुटायो। हाव नी। सासू केरी छ बोडी उठ जोनी। ओय बहादुर। घाल कुंडेमा खोडी कुटलोनी। सासू केरी छ बोडी उठ जोनी, घाल कुंडेम खोडी कुट जोनी। वा रे वा। जना ऊस बोडी एन केरी। हा। काई करेन उठू? वा रे वा, मरा पे घरेती मजबूत भरन लाई छू मा। 5 तोला सोनो। हाव ने। आणि 1 लाख रुपया हुंडा। हाव ने। आणि एक हिरो होंडा गाडी। वा रे वा। उपरेती बाजरी रो बुंडा। ए, भरपूर लाई छू, मा काई करेन कुटू खोडी। ए, हो। तमार जात त्रिगा ऊपर छ। मत, मार सामा मत, घणो दुखेम छू मा। सामळ ले। घणा तकलीफ। मारा एक हनु लेणो देणो छे। हा। काई वाचन को? राठोडे वाळे पर मन विश्वास छे। हा, भरोसो छे। छे। हा, तो राठोडे वाळे। राठोडे वाळे पर का भरोसो छे? जब मुतच खडच उठे नी। ए, हमार जातेन अतरा टाळन बोलो मत भजन तमा। का? हम मुतानी जत खड उठे नी। हा। येनच पावरफुल जात के मेले। कधी वाटतं याडी हमार होडे, हमार भाईपणा काई खेते तो 50-60 छा हम। अन हम बाल बच्चा पकड़े तो 500-600 छा हम। अन हमज नायक छा। हमार खेते माई तुरी ज्यार पेरना के तो हम काई तेल गिल्लान काई मारा नी। हम से साल पकड़ा हुबर जमाचा। खड गिल से बांधेन रास करले अडचण लगाड़ा पट्टी खिसेम घालाचा। कवडी मोट जात छे। ए, येंडो। सवार तमार खेतेर माई, सामळ रे। सवार तमार खेतेर माई अगर खड गिल उठ जा, फोन कर दो, सार रात की बॅरल बॅरल भरून रखाडाचा, तमार पर एक अंगोळी कर दो, आणि खेतेर माई ई कर दो, तमार भी भूत आचा। सामळ रे। हमार मुतेती अंगोळी करो, तमार जना भूत धाटो तमार। ए, अतरा मोठा पडी मत कर। तमार जातेरो विश्वास का करू नी? मग काई? चव्हाणेर छोरी आणि पवारेर छोरी। हमारी छोरी, म पवार छू। हा। चव्हाणेर छोरी आणि पवारेर छोरी 5 रुपया ज्यादा, तमार छोरी 5 रुपया कम छे। अरे, मोठे चलेर लोक हम। हा? हमार जीवे माई ताकत ज्यादा, वाया करली तो चार पाच छोरी चणे चमकानी हम। आणि वळायन चमकानी, आणि अजय कुमार पवार, चव्हाण, एक छोरी, दी छोरी पर उनुर संसार वत बंद वेगो। वतरा पर खुड़गो उनुरो। आणि उनुन का भा? अब हम राठोडे छीटा पर भी जाता रहते नी, छोरी कम पड़ जाता है। हा। ले लो हमार खींचे माईती भाड़न दो तमार छोरी के माता। ए, घणमोट, घणमोट, घणमोट जात सही। मन असी वाते मत कर। बगर पिसार छोरी वळा माता रे, असे जातेर पैदा वेचा हम। बगर पिसार। बगर पिसार। हमारी छोरी वोटे नी, दीदी ले मेले तू एकलो दी कर मेले तुम्हारी दी तांडरी। लबाडी वाती। लबाडी। आणि एवढी सामळ। हा। हमार लोक असेच नी, तमार छोरी हळू चमकावू तू घरेम गे तो मुल्लाम बेसस। हा, ही वात तो खरी आणि हमार छोरी मुल्लामच बेटी है। घरेती तांगडी लेलेन डगर गे से हुंडा सोनो वर मंचा गादी से वळा नाके। उन दाड़े ती छोरी मुलाम बेटी री। हमार छोरी कपड़ा ई धो नाक। ए! काम ठिकाणी घस नाक। जागा जमीन ई खा नाक। अब चमक मेली जकोनी छोरी काई काम करिये ऊ? मानो, असे भले मरो रे। आणि येर काई तरी हेट टांगर ऊपर ठोक मेली तो। ऊपर पातो, हेट पातो, पीछे मत तोड़ो हे बोलो। ये करू कसं? असं सर्व रोजा पोळी उठ कोनी। छोरा रो रोजा तुझा पराला। एवढा कॉमेडी एक समाजेर भजन चाललो आपणो। कतरा बेटा? छो बेटा। नातड़, जोकर, खिंबड़, मोटा, मोला आणि मदन। गोविंद भ्या अतरी वाते केरोच रे। 52 जातेच नी आपणी अगर बाईपट हुबो हुबो न केरो तो तमार गुलामी जाऊ छु। 13, 14, 27 पाडा बी बाईपट कुचु, पवारेर 12, जाधवेर 52 छ वो बी 12 कुचु, चव्हाणेर छो छ वो बी बाईपट कुचु। चाला गोविंद भ्यारण मार चॅलेंज छ। दोई बाईपट केते रे लोकुन मालम पड़े कुण केर माई कतरा दम छ। वा रे वा। कतरा केर माई दम छ भिया। आज मालम पड़े छो बेटा केरो छी, छो बेटा माई पाचीर वाया ए मेलो छ, एकलो मोहन कुंवारो रेगो छ, वो कृष्णागड गावडी चरायन अब्बा आये वाळो छ, अब्बा। चराला रे मोहन तारी गावडी। धन्यवाद। ज्यादा वेळ लेते गोविंद धर्मी चान्स देमा चाहांगा। छो बेटा ती नऊ बेटा रेगे, जो कोण रेगे, तन समाजेरी वाते आता होगी छत्ता। का करन का? टांडेर माई गे तो बड़े अबे लगा है, कोनी भिया कच्चे ढूंढो रे उन्हों। वा रे वा, वो एक तो कुकड़ी मार। अरे भिया, म काई केतो सांभळो। सांभळे, सांभळे। आचे कोणा सांभळलं? पहिला पंजाब देश, लाहोर जिल्हा, दत्त गवळी रे घरे माई धनुष हात, दुसरो सज्जनपूर गाम अमरसिंग राजा रे घरे माई सुरास हात, वोरे लारती जो कोणी झापा भगत तीन वेगे नी, वोरे लारती जो कोणी जगने पवार चार वेगे, वोरे लारती जो कोणी पितळ्या पवार पाच वेगे, वोरे लारती देमा गुरु छो वेगो, वोरे लारती संत आयो याडीरो भगत कीदो सेवालाल सात वेगे। ये मार किताबेम छाय तो अत्तज होताला कतो होताला। छ जो कोणी पण लबाडी बोलेवाळो छे, छ जत्रा खरो। अन छे तो मार्गन छे। अन गावडी भी बराबर क्यो। हाँ। गावडी भी बराबर क्यो। 3755 एर माई। वाह, वाह। जर्सी, हाँ। खिलारी।